नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहा बानी टॉप 10 भोजपुरी और हाजिर बनी आप सबके बीच में 19 तारीख के शाम के 4 बड़ी खबर लेके। खबर जुड़ल बटे खेसारी लाल यादव, पवन सिंह, वहीं पे दिनेश लाल यादव और धनंजय धरकन के तरफ से। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक जरूर देखम। वहीं बात कर जाओ सबसे पहल का खबर के, तो सबसे पहल का खबर निकल के आ रहा बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दें कि 19 तारीख के आज गोरखपुर में खेसारी लाल यादव के शो होके वाला रहे, जो शो कैंसिल हो चुकल बटे, जो आप सबके मालूम कल ही चल गई होगी। लेकिन आप सबके बता दें कि योगी जी के चलते बहुत यूट्यूब चैनल पर देखनी कि योगी जी के चलते कहता सा कि कैंसिल हो गई बा, लेकिन ऐसा बात नहीं कि आप सबके बता दें कि जो पार्क में शो होके वाला रहे ओकर जो परमिशन लेवल गिरे है, ए से पहले जो परमिशन ले गिरे है उनमें ना बतावल गिरे है कि खेसारी लाल यादव आवे वाला बाने, बल्कि उनमें बतावल गिरे कि एक शो होके वाला बाटे। लेकिन बाद में मालूम चल प्रशासन के कि खेसारी लाल यादव आवे वाला बाने, ए चलते इस शो के कैंसिल करे के पड़ल है। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव के भी फैन फॉलोइंग तगड़ा बाटे और जहाँ जहीं काफ़ी भीड़ जाई वहाँ पे। वहीं पे जो शो करावत हन पवन सिंह समझ से भी उनकर भी फैन फॉलोइंग बहुत बाटे गोरखपुर में, यूपी में, तो उनकर भी फैन वहाँ पे जुटी हैं। तो जो भीड़ बाटे वो बहुत ज़्यादा हो जाए, यानी कि लाखों में हो जाए, ये चलते इस शो के कैंसिल करे के पड़ल है। वही बात कर लो खेसारी लाल यादव के एक और खबर के यही में जोड़ देता नहीं। आप सबके बता दें कि खेसारी लाल यादव के एगो फिल्म आप सबके बीच में रिलीज भी रहे फिल्मची भोजपुरी से, जो फिल्म के नाम बा दुल्हन वही जो पिया मन भावे, क्योंकि अभी तक 10 मिलियन व्यू क्रॉस कर चुकल बटे ई फिल्म। वही बात कर लो दूसरा खबर के, तो दूसरा खबर निकल के आ रहा बटे पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दें कि पवन सिंह जी के फिल्म मेरा भारत महान के डबिंग के काम शुरू हो चुकल बाटे। जी आप सबके बता दें कि फिल्म के पर प्रोडक्शन के काम चालू हो चुकल बाटे, अभी डबिंग के काम होता, लेकिन आप सबके बीच में फिल्म एने देखे के ना मिली। जी आप सबके बता दें कि ये आप सबके 26 जनवरी 2022 में ये फिल्म देखे के मिल जाई। वहीं आप सबके बता दें कि फिल्म एक बहुत बड़ा रिकॉर्ड भी कायम के लिए रहा है, जो कि सैटेलाइट जो कि 1.5 करोड़ में बिकल रहा है, जो कि भोजपुरी इंडस्ट्री में अभी तक कोनो फिल्म के सैटेलाइट इतना महंगा नहीं बिकल। वहीं बात कर जाओ तीसरा खबर के, तीसरा खबर निकल के आ रहा बटे दिनेश लाल यादव निरहुआ जी की तरफ से। आप सबके बता दें कि दिनेश लाल यादव निरहुआ जी एगो फिल्म के शूट करता हूँ, जो फिल्म के नाम बटे सबका बाप अंगूठा छाप। जी आप सबके बता दें कि फिल्म के शूटिंग पूरा तरह से कंप्लीट हो चुकल बटे, अब एक पोस्ट प्रोडक्शन के काम बाकी बटे। अभी फिल्म कब आप सबके बीच में रिलीज हुई कुछ दिन में मालूम चल जाई, तो हम आप सबके बीच में बता दें। वहीं बात कर लो चौथा और आखिरी खबर के, तो चौथा और आखिरी खबर निकल के आ रहा बटे धनंजय धरकन के तरफ से। जी आप सबके बता दें कि धनंजय धरकन के आप सबके बीच में बहुत जल्द आवेला बाटे एक सैड सॉन्ग, जो सैड सॉन्ग के बोल बा अखिया के लोड। जी आप सबके बता दें कि जो गाना बाटे आवे वाला बाटे फटाफट वायरल भोजपुरी से, यूट्यूब चैनल के नाम हटे, कंपनी या फटाफट वायरल भोजपुरी। ए से आप सबके ये गाना सुने के मिल जाए, जो गाना के बोल बा अखिया के लोर। वहीं पे मधुर आवाज में गईले बारे धनंजय धरकन, गीत लिखले बारे राहुल रसिक, संगीत दिले बारे शिव मनमोही, जिनकी अभी कमिंग सुन बाटे। एक रिलीज डेट अभी आप सबके बीच में नहीं आई, जैसे एक रिलीज डेट आई तो आप सबके बीच में हम बता दें। और कमेंट बॉक्स में आप सब जरूर बताएं कि आज शाम के 4 खबर में से सबसे अच्छा खबर केकर लागल हटे, खेसारी लाल यादव, पवन सिंह, दिनेश लाल यादव निरहुआ, वहीं पे धनंजय धरकन के। आप सब कमेंट बॉक्स में अपन राय जरूर दें। और अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो चैनल के सब्सक्राइब कर ली, ऐसा ही सपोर्ट प्यार देते रहें, ऐसे ही हम आप सबके बीच में वीडियो लेकर आवत रहम। नमस्कार।